जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश सेन। आज आप मन ल मिलाए ले जात हों अइसन कलाकार जगह, जेन ह छत्तीसगढ़ के लोक गाथा ल अपन अंतस म पिरो के रखे हे अउ छत्तीसगढ़ संगे संग देश विदेश म तको हमर छत्तीसगढ़ के लोक गाथा ल फैलाए हे अउ लोगन मन के अंतस म बसा के रखे हे। संगवारी हो, मैं बात करत हौं रेखा जलक्षत्री जी के, जेन ह 50 बरस ले हमर छत्तीसगढ़ी लोक गाथा ल, हमर भरथरी ल लोगन मन तक फैला के बूता ल करत हवे। संगवारी हो, जेन जेन संगवारी मन तुरते तुरते भी हमर मन से जुड़े हव, तेन मन हमर यूट्यूब चैनल ल सब्सक्राइब कर दव, जेखर ले सरलग हमर यूट्यूब के जितना भी जानकारी हे, आप मन ल मिलत रही। जय जोहार संगवारी हो, आज हमन ह आप मन ल अइसन कलाकार जगह लेके जात हन, जेन ह हमर छत्तीसगढ़ के अउ हमर संस्कृति परंपरा ल अब्बड़ दिन ले अपन अंतस म पिरो के रखे हे। अउ ओ समय के कलाकार संगवारी हो या ओ बेरा के कलाकार हरे, जेन बेरा हमर संस्कृति ह गांव-गांव में प्रचलित रहिस हे। आज के बेरा म तो नंदा जात हे, फेर जेन दाई जगह आज हम आप मन ल ले जावत हन, ओ ह अपन अंतस म पिरो के रखे हे हमर अइसन संस्कृति ला, जेखर रिश्ता ह हवे सीधा उज्जैन के महाकाल मंदिर ले। आवा संगवारी हो, आप मन ले मिलाथन भरथरी लोक गाथा ला अपन अंतस म पिरो के रखइया अउ जन जन तक पहुँचइया अउ छत्तीसगढ़ में चारों खुंट म बगरइया रेखा दाई जगह। रेखा दाई, जय जोहार। जय जोहार। रेखा दाई, सबले बड़े पहली तो तोला बड़ बड़ आभार दाई, जेन हमर नेवता ला आप मन ह स्वीकार करे हव। धन्यवाद। अउ रेखा दाई, आज के गोठ बात ला हमन ह आप मन के जिनगानी के बारे में जान के ही शुरू करना चाहबो। हमर संगवारी मन तको जानय कि आप मन कौन ढंग ले शुरू करे हो, कहाँ जनमे हो, कहाँ आप मन से सब ला चालू करे हो। मोर जन्म तिथि तो मांढर हरे। बचपन से गात हूँ, बजात हूँ, यानी करीब मैं 11-12 साल से रहे हूँ। मोर शिक्षा रहिस मोर दादाजी से, दादाजी से प्रेरणा है। मोर दादाजी महाभारत, रामायण ये सब गात रहिस, ओकरे ले सीखे हूँ। तो बचपन से गात गात अभी तक से आप करीब मोला हो गए कोई 50 साल लगभग, कुछ कम। 50 साल हो गए लोक गाथा ला गावत। गावत। संगवारी हो, ये हमर बर बड़ उपलब्धि है, हमर छत्तीसगढ़ के मनखे मन बर भी ये बड़ सौभाग्य के बात है कि रेखा दाई ह 50 साल हो गए हमर लोक गाथा अउ हमर संस्कृति ला सेवा देवत। रेखा दाई, आप मन ह कौन ढंग ले हमर ए संस्कृति ला, मतलब भरथरी के गायन बजायन अपन चालू करे, कहाँ सीखे हो आप मन? वो बताए ना कि मोर दादाजी महेंद्र प्रसाद जो वैद्य है, वो वैद्य से मैं सीखे हूँ। अच्छा। ओकरे प्रेरणा मिले। तब बचपन ले भरथरी गायन करत हो? वैसे भरथरी भी गात हूँ, लोकगीत भी गात हूँ, वैसे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरह भी चलात हूँ। अच्छा। सुआ, कर्मा, ददरिया। मोर मेन गायक ये है, ये जो मार्ग मिले है मोला भरथरी से। भरथरी से मिले। त दाई, हमन जानना चाहबो कि भरथरी ह काय कथा है एखर, अउ एह कहाँ कथा है? ये राजा भरथरी एक जीवन गाथा है। ये महाकालेश्वर भरथरी पार्टी के नाम से मैं मांढर में खोले हूँ। वैसे प्रॉपर ये यहाँ के गढ़ उज्जैन के। गढ़ उज्जैन के कहानी है। गढ़ उज्जैन के कहानी है, राजा भरथरी के नाम से वहीं से चलत है। बहुत एकर कारण ये है कि हमर छत्तीसगढ़ में तो ऐसे कोनो अतना गवैया नहीं रहिसे। राजस्थान में है एकर गायक, तो अपन अपन ढंग से अपन अपन, जैसे राजस्थान, हैदराबाद, सभी जगह गाने वाला है, लेकिन मैं ठेठ छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ से गावत हूँ। तो ये तो छत्तीसगढ़ी के लोक गाथा है, का दाई, भरथरी है? नहीं, बुंदेलखंडी है। अच्छा, भरथरी बुंदेलखंडी। हाँ, बुंदेलखंडी भी है, गुजराती है। काबर ये गुजरात में ज़्यादा चले भाषा। अच्छा, ये कथा गुजरात में, गुजराती भाषा में बड़ चले। अच्छा, त दाई, एला, ये कथा हरे, एला गायन के रूप में कैसन ढंग ले आप मन ह सीखे हो? वो तो सीखे हूँ, बताए ना कि मैं दादाजी से सीखे हूँ। दादा गाए, ओला मैं सुना, फिर मैं सीखे हूँ। अच्छा, दादाजी ह आप मन के कि ओला गाना के रूप में पिरोए हे। पिरोए। कथा ला पूरा। हाँ। कारण कि कोनो भी कथा ह गायन के माध्यम ले लोक गाथा बनथे। ओमन तीन झन रहे। हाँ, हाँ। एक झन खंजेरी धरे, एक झन चिकारा धरे, वो दादा के नाम मैं भूल गया हूँ, स्वर्गीय है, वो भी स्वर्गीय है। ओकर नाम बुद्धराम रहिसे, वो मेहा भी बेचारा जान के। तो ये में कलाकार में कोई जाति नहीं है, कलाकार सब हम ही हैं। हाँ, हाँ। ये भी ध्यान रखबे, कलाकार में कोई जात नहीं है। हाँ, हाँ, जात पात से ऊपर। हाँ। कला तो। तो वो रहिसे चिकारा बजैया, जेकर नाम बुद्धराम रहिसे। मोर दादा के नाम रहिसे मेहत्तर प्रसाद वैद्य, वो रागी गाना गाने वाला है। अब एक झन खंजेरी पकड़े, खंजेरी वाला दादा के नाम, ओकर नाम नहीं याद नहीं आता। चलिए, कोई नहीं। तो दाई, भरथरी ह गोरखपुर के, राजा भरथरी गोरखपुर जाके वहाँ अपन जो भी शिष्य बने रहिथे गोरखनाथ जी के। हाँ, वो बहुत लंबा कहानी। हाँ, तो एहा कोनो कोनो तरीके से नाथ पंथ से जुड़े हुए हे, तो एहा छत्तीसगढ़ में तो कौन ढंग ले आइसे? छत्तीसगढ़ में एकर सेती आए नहीं गे, लाने जाथे कलाकार मन। अच्छा। कारण, हाँ, लाने जाथे। जैसे कि अब मैं एक दूसरा गात हे, एक दूसरा सुनत हे, तो कथे, "एला तो मैं गा सकत हूँ, एला कर लूँ," यानी मन में ठाने लगथे। विश्वास, विश्वास ही तो सब कुछ है। तो विश्वास में जैसे कि मोर दादा छत्तीसगढ़ी में गात हे, तोला मैं, वो काबर, वो दूसरा आल्हा है, आल्हा, ऊदल, गोपीचंद, ये सब एकरे राजा भरथरी के अंदर। हाँ, सब है। सब। सब, जतना मैं बोलत हूँ, ये भरथरी के अंदर में, तो मोर दादा ये सब गाए, तो ओकर ले मैं सीखे। अच्छा, दादाजी से आप मन सीखे। तो ये आल्हा ऊदल अउ चंदैनी, ये सब ला तो हमन अलग-अलग लोक गाथा के रूप में देखथन दाई, अलग-अलग। एकर सेती को गायक मन अलग-अलग रूप बना लेथे, भाग काट देथे। अच्छा, अच्छा। जैसे कि मैं गाथा भी गात हूँ, गाना भी गात हूँ, भजन डालत हूँ, तो कोई-कोई मन बीच-बीच में भजन नहीं गा, कोई नहीं करके गाना भर गा देथे। बहुत से कलाकार ला देख लेबे, मात्र गाना भर गाथे। अच्छा, तो ये भरथरी जैसे अपन कथा कहिथव, ये हा बुंदेलखंड के है। बुंदेलखंड। हाँ, तो ये आप मन एमा के कौन-कौन मुख्य पात्र हेवे, जेमा अन्य हमर संगवारी मन ला आप मन बता ये मुख्य पात्र है, ये मैं जो गाथों ते पांच झन, ये पांच ला लेके गाथों। हाँ। एक तो जन्म से, हाँ। दूसरा शादी वाले, तीसरा में राजा भरथरी के सोन के पलंग टूट जाथे सुहाग रात में। अच्छा, अच्छा, हैं? हाँ। चौथा में है बैराग रूप्या और पांचवा में है भिक्षा। भिक्षा एकर सेती कि राजा भरथरी ह बैराग हो जाथे और भिक्षा मांगे ला आथे अपन घर में, "माँ भिक्षा मिले, माँ भिक्षा मिले।" अच्छा, तो एमा तोला सबले ज्यादा कौन सा प्रसंग पसंद तो है? बताए ना, पांचों प्रसंग। पांचों अच्छा लगता? पांचों अच्छा लगता है। तो खाली टाइम में जैसे प्रोग्राम दे जाता तो गाथच? हाँ, सवाल तो खाली टाइम में भी अभ्यास करत होबे? हाँ, मने मन में। मने मन में। अच्छा, तो दाई, पहिली के जमाना में पंडवानी जैसे एक अउ लोक गाथा चालू होइसे, तो ओला प्रधान अउ तोर देवार लोग, जात के मन गावत रहिस हे। अउ भरथरी ला पहिली भी कोनो अउ जात के मन गावत रहिस का? जातिगत विशेष थोड़ी रहिस भरथरी? नहीं, जातिगत नहीं रहिस, सबसे पहिली। अब कहे जा तो हमन आकाशवाणी में गाए हन, जैसे सूरज बाई खांडे हे, बिलासपुर कुंडुर के रहने वाली है, तो वो छत्तीसगढ़ी में भी गाए हे, तो मात्र गाना गाए हे, कथा तो नहीं कहे। अच्छा, तो दाई, अभी तक आप मन हा कौन-कौन लोकमंच मन म प्रस्तुति दे ह, अउ लोकमंच के संग-संग शासन के भी मंच होथे? शासन के तो मोर भरपूर है। देश विदेश? देश विदेश, यानी देश विदेश जहाँ भी मैं गे हूँ, अब ये कतक नाम ल लिहों, तभो ले मेन मेन जगह ल बतात हूँ। जैसे हमर मन के हर साल जाना रहय, दिल्ली है, दिल्ली, कलकत्ता, दिल्ली, कलकत्ता अउ इलाहाबाद, ये तीनों हमर पानी घाट रहिस हे, जाए आए में। ओकर बाद तो एक एक महीना, दू दू महीना के ट्रेनिंग प्रोग्राम रहय, जैसे निकल गेन घर से तो 15 दिन के, 2 महीना के, 1 महीना के हमला आगे बढ़ाए हे सब केंद्र वाले। सबसे पहले तो भोपाल आदिवासी के मैं धन्यवाद देत हूँ कि भोपाल आदिवासी लोक कला परिषद ये मोला आगे बढ़ाए हे। वो फिर नागपुर केंद्र बढ़ाए हे, जेकर बाद नागपुर केंद्र मोला भेज दिस इलाहाबाद, इलाहाबाद भेज दिस कलकत्ता, ये सब एक दूसरा से अच्छा, जुड़े हुए हो। छत्तीसगढ़ के कौन कौन मंच हे? छत्तीसगढ़ के हमर तो यहाँ भी वैसे बहुत कुछ है। अब गांव के नाम मन ला का बताऊँ मैं फिलहाल, या आसपास में तो कतका होय। कोनो छट्ठी बट्ठी बला लेथे, जाना जाना जानिस ना, ये दे, तो ये मेरे गांव के नाम ला तो मोला कहे नहीं आय, देसरहा है, ये दे तोर मोहदी है, तोर तारा है, तारा मोला बोले नहीं आय, थोड़े जीभ के वजह से। अच्छा। हाँ, तारा अपन मांढर में है, या हमर मांढर स्टेशन में हर साल यानी 2 वर्ष हो गए, बिचारी मन जानी तुमन बले नहीं। एकर आगे दे नरदहा है, ये कोलिहा है, कोलिहा गांव सुने हस? हाँ, कोलिहा है, कतका गांव, अब कतका गांव के नाम बताऊँ? तो शासन के मन के मंच में जैसे संस्कृति विभाग है, हाँ, तो पुन्नी मेला होथे, भोरमदेव महोत्सव होथे, ये मन हाँ, तो वो तो दे है, जैसे खल्लारी है, भोरमदेव में तभी तो बहुत पहले गे हैं। राजिम है, महासमुंद है, ये सब राज्योत्सव में तो हर हमेशा होथे। राज्योत्सव में तो प्रोग्राम होथे। अच्छा, त रेखा दाई, तेहा भरथरी के जब गायन करे बर मंच में जाथव, हाँ। त वेशभूषा भी एकदम छत्तीसगढ़ी बनाए एकदम जाथव। ठेठ छत्तीसगढ़ी, गाँव के बेटी हूँ, गंवई ड्रेस रहिथे। त ओमा का का गहना गुरिया पहिनथस? ओमे मैं पहिनथंव तोरा हे पैर के, हाँ। पहुंची हे, करा हे, ककनी हे, रुपया हे, सुर्रा हे, पहली जमाना के जो छाता वाले खिनवा, ये तो अभी जनरल चलत हे झुमका सुमका मन ह। मैं खिनवा पहिनथंव, चिकनी खिनवा, छाता वाला, सियानी मन पहिने पहिने। अच्छा, अउ बाजा बजाथस का तें ह? मैं बजाथंव, इकतारा वगैरह नो हे, मोर करताल हे। करताल। जेला हनुमान जी पकड़े थे करताल, हाँ, हाँ। वो मोर करताल हे। अच्छा, अउ ओकर संग में अउ का का बाजा मन ह अपन मंडली जैसे? मोर मंडली में हारमोनियम, तबला, नाल, बैंजो, बांसुरी, मजीरा, घुंघरू, ये सब। वो सब के बिना मतलब भरथरी, हाँ, अधूरापन लगथे। अधूरापन लगथे। काबर हमन आठ झन टोटल बैठथन मंच में। अच्छा, तो वही में बीच में ददरिया कर्मा भी नहीं, नहीं, ये ओकर मार्ग अलग हे। अच्छा। मैं भजन गाए जाथंव तो भजन ही गा। पूरा भजन? भजन। तो एक आध ठो भजन दाई हमर संगवारी मन बर। ऐसे का? हाँ, दो चार लाइन। हाँ, जैसे कब मिर्गा ल मारे तो मिर्गा ह मर जाथे। मरे के बाद कहिथे राजा भरथरी ला, कुंवर तेतिया, मोर मरना जीना ऊपर वाला लिखे हे, ब्रह्मा जी लिखे हे। लेकिन अभी फिर आ तो तें ह मोर मारे हस। तो तीर में आथे राजा भरथरी ह। जब भरथरी आथे तो ले बोल का कहत हस कहिथे। तो देख कहिथे, ये मोर मुड़ हे अवधूत ला देबे, ये मोर मांस हे गिद्धराज ला देबे, अउ ये मोर खर्री तेला आसन बिछा देबे, अउ इही में बैठे। ऐसे कि प्राण ला त्यागथे, काला मिर्गा रहथे। तो मेर गाना हे, मैं भजन बतात हूँ एकर। हाँ। ये पिंजरा के मैना, ये पिंजरा के मैना, तैं हरि भजन ला गा ले रे, हरि भजन ला गा ले रे, पिंजरा के मैना, तैं राम भजन ला गा ले रे, पिंजरा के मैना। कई योनि ले भटकत भटकत मानुष तन ला पाए रे, तैं मानुष तन ला पाए। नइ भुलावंव हरि ल कहिके किरिया खा के आए रे, तैं किरिया खा के आए। हरि बिना कहाँ तरबे रे पिंजरा के मैना, तैं राम बिना कहाँ तरबे रे पिंजरा के मैना। ये पिंजरा के मैना, तैं हरि भजन ला गा ले रे, हरि भजन ला गा ले रे, ये पिंजरा के मैना। बहुत बढ़िया रे भाई। दाई, भरथरी के गायन में अपन भजन डालथे, बीच में कथा भी बढ़िया सरलग लंबा अपन चलाथा पूरा खंड के साथ में। त एकर संग में आप मन के पार्टनर भी रहत हे, जैसे मोर रानी। हाँ। वो भी आए रहिथे, कह रहिथे, रोक के रखे रहिथे, पता अच्छा, त पंडवानी में भी रागी होथे? हाँ, पंडवानी में भी भरथरी में घलो रागी होथे? वो अपन ऊपर हे। जैसे कि मैं ठान लेंव कि पंडवानी चलत हे, तो पंडवानी में रागी हे, तो वैसे महूँ अर्थ कहूँ तो वो महूँ रागी रखूँ। तो मोर भाई के नाम विशाल साहू हे, हाँ। जे रागी हे, तो ही रागी काम करथे। भरथरी में रागी के विशेष भूमिका हवे कि नहीं? है, बहुत है, कइसे भूमिका नहीं रहेगा। जब गाथा गाथा तो है छे, सवाल ही नहीं उठे। अच्छा, तें ह दाई अभी के बेरा म अपन जेन भरथरी कला, अपन गायन के कला हवे ना, ओला अपन आने वाला समय बेरा म, भविष्य म कोन रूप म देखथस दाई? मैं हा पहिली अउ मैं बहुत आसमान के अंतर हे। एकर सेती अंतर हे, हम पहिली गात रहेन, बजात रहेन, अब के जो गाना हे, अब जो गात हे, तेन अलग ढंग से धुन में बजात हे। हम ये अइसने गात हन, पता नहीं अगले वाला का गात बोला, है ना? तो हम यही चाहत हन कि आने वाला रहे में हमरे जैसे छत्तीसगढ़ी बोले, छत्तीसगढ़ी गाए और छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला हम किथन कि ठेठ बोलो, हम छत्तीसगढ़ के रहने वाला हैं, ठेठ बोलो और ठेठ गाओ, ठेठ बोलो। छत्तीसगढ़ बोलो, छत्तीसगढ़ पढ़ो, छत्तीसगढ़ लिखो। लिखो। छत्तीसगढ़ी लिखो। त दाई, तेहा अभी हमर लोक संस्कृति जेन बहुत कन विधा में हमर लोक संस्कृति, तो ओला अपन कोन ढंग ले ओकर बारे में का सोचथव अभी के बेरा में, जेन हमर का सही में हमर लोक संस्कृति ह नंदावत हे कि अभी भी हमर लोक संस्कृति ह जीवंत रूप में हवे, पूर्ण नहीं? पहिली तो एकदम बीच में लुप्त हो गइस हे, लेकिन पता नहीं अब कैसे जाके उभरत हे। फिर जैसे पहिली समय में चलत रहिस हे, वैसे थोड़ा थोड़ा आदमी मन समझत हे। लुप्त नहीं होत हे, हो गे रहिस हे, फिर अब नहीं होत हे, थोड़ा थोड़ा उभारत हे, आवत हे। तो बीच में अभी हमार लुप्त हो गई। संस्कृति है, लुप्ति के एकदम कगार पे, हाँ, नंदा गे रहिस हे। हाँ। अच्छा, अच्छा, दाई, अब संस्कृति के बात हो गई, अब बात करते हैं हमार महतारी भाखा। ते हा हमार महतारी भाखा छत्तीसगढ़ी के बारे में का सोचथस, जैसे, अउ भरथरी में हमार महतारी भाखा छत्तीसगढ़ी के का भूमिका देखथस? महतारी में यही भूमिका देखथों कि हमर छत्तीसगढ़ में, ये जो हमर छत्तीसगढ़ महतारी की भूमिका, ये कहाथस कि भरथरी में कौन से ढंग ले अउ महतारी भाखा ला भी पढ़े लिखे, मतलब लोगन मन कम बउरत हे। समझत हों मैं, हाँ। ओखर बर। तो वही तो, वो मन सीख नहीं पात ना, कर नहीं पात। अगर मन लगाए, तन मन लगाए, तो ये हमर छत्तीसगढ़ी में महतारी भाखा का होथे, कैसे होथे, वो खुशी। हाँ। नहीं, बउरत तो है लोगन मन, बचपन ले अपन दाई ददा जगह छत्तीसगढ़ी में बोलचाल तो हवे। है, लेकिन अब सीखना थोड़ा कमजोर है ना, नहीं कर पाते। ये सब पीछे कारण का लगथे तोला? वो मन लगाई, वही तो बता तो मन। हाँ, अब ये में लगन है कि लगन होथे, हाँ, हाँ। मन लगाए के। हाँ, हाँ। हमार आदत रहिस हे, अब हम पढ़े लिखे हैं ना, हमार मन रहिस हे कि हम बचपन से नाचत हन, कूदत हन, शुरू से। तो हम लोग कुछ में ध्यान नहीं रही, हम ध्यान रही, ये चाह। अच्छा, पुराना बेरा अउ अभी के बेरा में बड़ फर्क है। लइका मन के सोच बदल गे। ये बात है। अच्छा। दाई, आप मन हा भरथरी गायन के बुता बतला करथव कि अउ? अब काम का हे, खेती किसानी में, खेती किसानी जाओ आओ थोड़ा बहुत। मोला तो कोनो बलाय नहीं धरय, काबर? वो तो बड़ कलाकार, तो कलाकार में कलाकारी में पेट नहीं भरे। मानबे बात ला, है नहीं? कलाकार करे ले कलाकारी से पेट नहीं भरे। तो ये का बोलते हैं, ऐसे तो नहीं है कलाकार। हाँ, ये है कि लोगन मन के में जागरूकता के थोड़ा कमी। ये बात। सुजानुक नहीं होय हमर समाज कलाकार के प्रति। बल्कि मोर अगला प्रश्न उही हे दाई कि तेहा हमर लोक कलाकार मन की स्थिति ला कोन रूप में देखथस? कलाकार मन की स्थिति ला रूप में? कोन ढंग ले देखथस मतलब? हम काला में बताऊं, मतलब रूप के ला ओकर मन के समझ का है, मोर समझ का है, अब ये अतका नहीं कह सकूं, लेकिन हाँ, हम चाहथन कलाकार मन ला, जैसे हम कलाकार हर जगह जाथन, उसे कलाकारी सीखे, कलाकारी करे, अउ तुच्छ मत समझे। बहुत जगह तो ऐसे तुच्छ समझे। बचपन में महूँ ऐसे समझत रहिस हे, अरे ये तो देवार सिकार के गवई नचई है, ये देवारी मन के नाचा गाना है। ये जरूर मान ले बात ला, हकीकत बोला उसमें, हाँ। गाँव में पहली शुरू शुरू अगर कोई अच्छा घर के गातिस बजातिस, त नहीं, ये देवारी नाचत हे, ये सिकारी मन गात हे। अब आज तो ऐसे कलाकार हो गए, ना देवार लगे, ना सिकार लगे, सभी जात अपन गाना बजाना करत। सभी। सब जात। दाई, त मैं कहत हूँ कि जैसे लोक कलाकार मन की स्थिति है ना, कि दू चार पैसा बर अपन, दू चार रुपया बोली बर, हमर लोक कलाकार मन हा अपन जान गंवा दे। जैसे तोरे समकक्ष रहिस हे, अउ तोर ले पीछू भी रहिस होही, त वो नहीं जानव मैं, हाँ, नहीं बतावे कि यही लाइन के भरथरी गवैया हमर सुरुज बाई खांडे जी, छत्तीसगढ़ में बड़ ख्याति प्राप्त होइस हे, ओखर बारे में तो सुने हस? हाँ, सुने हन, आवत रहिन, जात रहिन, मेरे मुलाकात होत रहिस हे। अब वो ह, महूँ सुने रही कि बहुत दिन को ओकर तबीयत खराब भी रहिस हे, अउ कैसे तबीयत खराब रहिस, तो भी जानी अपन ऊपर बिचारी है। जब वो स्वर्गवास होही, तो मैं जयपुर में रही। नहीं, तो यही है दाई कि एखर बर हमर समाज ला अपन जिम्मेदार मानथव कि शासन प्रशासन, लेकिन लोक कलाकार मन की स्थिति ऊपर ध्यान नहीं देवत? शासन प्रशासन ला जिम्मेदार मानथव, कारण आज मोला अतका दिन हो गे गात बजात, थोड़ा देर के लिए, आज मोर 64 साल की उम्र हो गई, तो शासन से कुछ मोला पेंशन वगैरह कुछ तो सहारा करना चाहिए। कलाकार ला यही चाहिए कि हम गात हन, बजात हन, तो हमर लिए शासन कुछ करे। जैसे मैं कहा, मैं ही कलाकार नहीं हूँ, कतको कलाकार पड़े हैं। ये बात सही नहीं? हाँ, एकदम सही लगे। वही तो पूछत हूँ ताई कि जेन स्थिति अभी कलाकार हा अपन कला ला नहीं छोड़त। नहीं छोड़त, हाँ। कुछ हो जाए, हाँ। कैसनो परिस्थिति में अपन कला ला नहीं छोड़त। संघेर के रखे, अपन लोगन मन तक बगरा मैं ही नहीं छोड़त पाऊँ, दुनिया का को जाऊँ। दाई, भरथरी लोक गाथा हवे, एखर सारांश कौन ढंग के कहानी हे, कैसन कहानी हे, एला हमर संगवारी मन ला, काहे कि बहुत झन ह नहीं जाने कि हमर भरथरी आखिर कहानी का हे, कहाँ कहानी हे, एला सारांश रूप में छोटे से हमर संगवारी मन ला, जैसे आप मन के मति अनुसार बने, बता के, बता दो। ये राजा भरथरी गढ़ उज्जैन के रहने वाला है। वहाँ के संस्था के नाम से मैं संस्था चलात हूँ। ये मंदिर के नाम है महाकालेश्वर, तो मोर संस्था के नाम रख दे हूँ महाकालेश्वर भरथरी पार्टी मांडर। मांडर। तो मैं महाकालेश्वर उज्जैन के नाम से यानी चलात हूँ। तो ये राजा भरथरी के बारे में छोटे से बतात हूँ। राजा भरथरी तो वहाँ जन्म ले लेथे। जन्म ले के बाद पंडित बलाथे काशी से। काशी के पंडित आथे, पंडित ह कथे, एकर तो कथा बहुत लंबा है, छोटे शॉर्ट बतात हूँ। तो कथे, ये बालक बहुत अच्छा है, एकर नाम रखत हूँ मैं राजा भरथरी। राजा भरथरी, लेकिन 12 बरस में योगी हो जाए। रानी रोथे गाथे, 12 बरस में कैसे योगी हो जाए? ओकर नाम बदल, ओकर नाम बदल। अरे, तो जो ब्रह्मा लिख दे, तो ओकर नाम ह कहाँ बदलाही? महाराज कथे कि मैं एकर नाम ला नहीं बदले सकूँ, जो लिख दे ब्रह्मा, वही हो सकता है। नहीं भाई, तोर बदले ल पड़ही। अब ज्यादा हठ कर देथे, तो रानी रूपदेवी, राजा भरथरी के माँ रानी रूपदेवी। तो रूपदेवी कथे ओला, महाराज, कम से कम तोला 1001, वो दे, 1051 में वो, ओला का बोलथे, मोहर, मैं मोहर देवत हूँ, ये ला तेहा रख ले, मोर लइका के नाम ला बदल दे। वो कथे, हठ मत कर रानी, ये लइका के नाम बदले नहीं सकय, 12 बरस में योगी हो जाही। योगी होही कथे, तहाँ रानी रोना शुरू कर देथे। रोना शुरू करथे तो फिर जाथे भोलेनाथ के मंदिर में, भोलेनाथ बाबा, मोर लइका के नाम ला बदलत नहीं महाराज ह, अउ ये हठ करत हे एकदम कि नहीं बदलो, नहीं बदलो। भोलेनाथ तहीं बदल देते एकर नाम ला। तो मेर एक छोटे से मैं गाना गाता हूँ। हाथ मा फूल धर के चढ़ावंव दीदी वो, हाथ मा फूल धर के चढ़ावंव दीदिया, ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना, ये भोले बाबा ल वो दीदी शंकर जी ल ना। अब भोले बाबा ल मनाए बर कतका अच्छा वो गाना गावत बिचारी। भोले बाबा प्रसन्न होके कथे, बोल पुत्री, का कहत हस? कथे, वो कथे, बाबा, मोर सुग्घर एक लड़का जमने हे, जेकर नाम रखे हे राजा भरथरी। अब 12 बरस में योगी हो जाही कथे। तो हाँ, कोई शक के बात नहीं का भोलेनाथ ह। काबर तो पूछे ला है कि तो ओकर नाम ला मोर बदलना है, हैं? नाम बदलना है, ओकर नाम नहीं बदले सके, ब्रह्मा के लिखे हे, अउ हम कैसे बदल देबो? जा, जगह जगह तोर दूध के दुहाई दिही, तोर नाम चलही कि राजा भरथरी जन्म ले हे गढ़ उज्जैन में। रानी रहत अपन घर में आथे। महाराज ल कथे, महाराज, तू जल्दी से एकर बर बिहाव कर दव, 12 साल के होवत ले। वो कथे, नान के लइका के मैं कैसे शादी कराऊं? कम से कम 5 साल ला होवन दे। 5 साल हो गए, चट मंगनी पट बिहाव शादी भी हो गए सिंहलदीप के रानी श्याम देवी से। जब श्याम देवी रानी से शादी होके आथे कहाँ? गढ़ उज्जैन में। गढ़ उज्जैन में आथे तो वहाँ सुग्घर सोन के पलंग बिछे रहिथे। सोन के पलंग बिछे रहिथे तो पलंग में रानी बैठथे, झीरा से कपड़ा ओढ़नी लेके घूंघट डाल के। राजा भरथरी अब जाथे वहाँ अपन इहे में, महल में। जब रंग महल में पहुंचथे तो एक पांव राजा रखथे, कुछ नहीं होय, दूसरा पांव रखथे, सोन के पलंग टूट जाथे। कारण रानी जपत रहिथे, हे भगवान, पहली जन्म के मोर बेटा, ये जन्म के मोर ये स्वामी बने हे, मोर रक्षा कर। काबर वो सत्यवती रहिथे, जैसे पैर ला रखथे, पलंग टूट जाथे। पलंग टूटथे ना, तो राजा भरथरी गुस्सा के देखथे अउ कथे, आज मोर सुहाग रात के दिन हो, पलंग कैसे टूट गे? तो कथे, स्वामी, अतका बात ला मैं नहीं जाना, मोर बहिनी पिंगला जानही। तो गुस्सा के देखथे, काबर वो बोजाए रहिथे ना पलंग में, हैं? अउ गुस्सा रहिथे। तो ऐसे बात हे कथे, राजा भरथरी रहते उठथे अउ सीधा अपन कछेरी में जाके बैठ जाथे। रानी रहते मन में सोचथे अउ कहाथे, अब चल तो दिस राजा रिसा के, काबर उतना समय तोला पत्नी को निभाना हे ना, है ना? अब राजा भरथरी कछेरी में जाके बैठ जाथे। उही समय में रानी पिंगला के सुघर लड़का जनमथे। कहाँ? दिल्ली शहर में मान सिंह राजा के वो पत्नी रहिथे। तो वहाँ सब निमंत्रण आथे। राजा भरथरी करा पहुँचथे तो वही पहुँचथे कहाँ? कछेरी में। पहली के वो ओकर घर जाथे महल में, महल में नहीं मिलत, कछेरी में जाथे। कछेरी में जाथे तो पूछथे, "कैसे आय हस?" तो पिंगला के लड़का जन्मे। "अच्छा, तो मोला तो मौका मिल गया।" का चीज के मौका मिलत हे जानत हस? का चीज के ओला मौका मिलत हे कि वो ह सोन के पलंग काबर टूटिस, राज पूछे बर जात हो। तब ये तो बिल्कुल छोटे से शॉर्ट में बतात हूँ। पढ़थे ओला, से कथे, "बहुत अच्छा, मैं जाहूँ छठी में।" छठी में पहुंच गे राजा रहय ते। रानी पिंगला ल किथे, "ते मोर साली हस, ते मोला राज ल बता सकत हस कि मोर सोन के पलंग काबर टूटिस?" तो किथे, "मोर सात जनम होही, सात जनम होही।" तो कइसे, कामे जनम लेबे? तो किथे, "सुअर में, कुकुर में, गइया में, सरप में, सब ल बताथे। आखिरी मोर जनम लेहूं गोंदियागढ़ में, मोर नाम लेहूं फुलवा। ते बिको माली बन के आबे, तोला राज ल बताहूं।" समझे? अब वो बिकऊ माली बन के फूल ला धर के भोलेनाथ के मंदिर में खड़े रहिथे। अब ये रानी फुलवा देवी रहय तेन ह मंदिर में उतर के जाथे पूजा करे बर, तो किथे, "अरे, ते तो मोर पहिली जनम के साली हस, अब तो मोला राज ला बता दे।" वो किथे, "पहिली जनम के वो तोर माँ हे, अब ए जनम में तोर पत्नी हे।" राज ह पता चल गे, राजा भरथरी हे। राज जब पता चलथे तो किथे, "पहिली जनम के मोर माँ, एहू जनम में मोर माँ हे।" वहीं से वो बैराग रूप लेथे। जब बैराग रूप लेथे ना, तो आथे किथे, "रानी, मोर घोड़ा ल दे, मोर पूरा सामान ल दे, अब मैं शिकार करे जाहूं।" अब रानी करा मांगथे तो रानी किथे, "12 वर्ष के तुंहर उमरिया हे, शिकार में तुम मारे जाहू, अब मैं जनम के राम नहीं, मत जा।" वो किथे, "हट मत कर, मैं जात हूँ शिकार में, ये ले मोर चिन्हा ले ले," किथे। तो किथे, "ये दे तुलसी के बिरवा, जब तक सिर्फ तुलसी के बिरवा हरा भरा दिखही, मैं जीवित रहूं, तुलसी के बिरवा सुखा जाही, मोर प्राण उड़ा जाही। तो तुलसी के बिरवा सुखा जाही, मोर प्राण उड़ा जाही।" तो नहीं किथे, "शिकार में तुम मारे जाहू।" हट करके राजा भरथरी रहय ते, घोड़ा घोड़साल ले निकालथे, घोड़ा में बैठथे, अब राजा भरथरी रहय ते शिकार बर फिर वही सिंहल द्वीप के ओर जाथे। सिंहल द्वीप के ओर जाथे तो वहाँ 7000 मिर्गिन, छे आगर छे कोरी। मिर्ग ल देखथे, मिर्गिन ला देखथे, अरे किथे, यही मिर्ग मोर शिकार करे के लायक हे। कारण छे आगर छे कोरी में एक काला मिर्ग रहिथे। हेरथे, तीर लगाथे निशान। एक तीर मारथे, दू तीर मारथे, तीसरा तीर में, एक में तो गोड़ में पड़थे, दूसरा पेट में अउ तीसरा कलेजी में। जब कलेजी में पड़थे छाती में, लड़खड़ा के मिर्गा गिर जाथे। मिर्गा गिरथे तो किथे, "कुंवर, ते तो मोला मार दे।" एक में ते कथा तो बताई चुके हंव। अब वो किथे, कोन मन? मिर्गिन मन राव राव, चाव चाव, काव काव करत रहिथे, "हमर काला मिर्गा ल ते जीवित कर।" अरे किथे, "मुर्दा ल मैं कइसे जीवित करिहंव? तुंहर कर उपाय तो तुमन मोला बताओ।" तो किथे, "हमर कर उपाय हे, गोरखपुर जाए लगही।" अइसे गोरखपुर जाए लगही, तो चलो भाई, का होवत हे? तो पहिली मन गमछा धरे रहय, सियान मन पहिली गमछा धरे, वइसने राजा भरथरी अपन गमछा धरे थे मखमल के। वो गमछा निकाल के, चठा के, काला मिर्गा ल उठा के गठरी बांधथे, गठरी बांध के पीठ में लादथे। अउ लाद के आगे आगे कोन चलत हे? मिर्गिन, अउ पीछू में चलत हे राजा भरथरी। अब ये अइसे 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 गोरखपुर पहुंच गे। जब गोरखपुर में पहुंचथे, तो वहाँ गोरखपुर में बाबा ह धुनी रमा के बैठे। गोरखनाथ। गोरखनाथ, मछंदर बाबा। जाके चारों मुड़ा मिर्गिन मन राव राव, चाव चाव, काव काव करत रहिथे, रोत रहिथे, याने रोथे तो किथे, पलक ल देखथे खोल के तो, अरे किथे, "नारी हो, तुमन काबर रोवत हो? जात के मिर्गिन, अइसन कइसे रोवत हो?" तो किथे, "बाबा, एक कुंवर हे, वो कुंवर हमर छे आगर छे कोरी मिर्गिन के एक ठी काला मिर्गा से चलो मार दिस।" अइसे बात हे, जा पकड़ के ला ओला किथे। अउ चार झन दासनी ला भेजथे, योगनी मन ला। वो चार झन जाथे, काकर करा? राजा भरथरी करा। भरथरी करा जाथे तो ओकर उनके रूप अउ रंग ला देखथे, अति सुंदर, संसार में नइ रहय, अतका सुंदर ओकर रूप। ये चारों योगनी मन रहय ते उन 5 मिनट के लिए मौन धारा हो जाथे। मौन धारा होथे त ओकर बाद फिर किथे कि चलो आप मन ला बुलात हे गोरखनाथ, तोला गोरखनाथ बाबा बुलात हे, मछंदर बाबा किथे। तब राजा भरथरी रहय ते मिर्गा ला लाद लेथे अउ लुसुंग लुसुंग जात हे बाबा करा। जब बाबा करा धुनी के पास पहुंचथे, ओकर रूप ला देख के गोरखनाथ बाबा के मुंह फरा जाथे। मुंह फरा जाथे। जब मुंह फराथे तो चारों तरफ एक खून बहथे अउ ओकर जो आत्मा हे इंद्र भगवान के यहाँ पहुंच जाथे। जब इंद्र भगवान के यहाँ पहुंचथे तो इंद्र भगवान पूछथे, किथे, "मछंदर, ते कइसे यहाँ हस?" तो किथे, "मैं का बताऊं," किथे, "अति सुंदर एक झन कुंवर आहे," किथे। "अच्छा, जो कुंवर आहे ते कोन हे जानथस?" किथे। "नहीं।" "तो काबर आहे?" "ओ," किथे, "मोर मुर्दा धर के, मिर्गा धर के आहे, ओला मैं कइसे जीवित करहूं?" तो वो किथे, "उही तोर चेला बनही, राजा भरथरी हो उज्जैन के, जा वापस जा।" अब वहां से गोरखनाथ के ओकर आत्मा कहाँ पहुंच जाथे, फिर ओकर अंदर में। आत्मा जब पहुंच जाथे तो किथे ओकर थोड़ा सवाल जवाब होथे गोरखनाथ बाबा और राजा भरथरी के। जब सवाल जवाब होथे, किथे, "कैसे आए हस?" तो किथे, "काला मिर्गा ल जीवित कर।" तो किथे, "कब के मरे मुर्दा ल मैं कैसे जीवित करूँ?" राजा भरथरी किथे, "ते योगी नो हस, ढोंगी हस, हैं? यह मछंदर बाबा, यह गोरखनाथ बाबा, हैं? नाम ह बड़े बड़े चलत हे तोर, जीवित नहीं करत त ते का हे अस कहा योगी?" ऐसे बात ओला जोश दिलाथे। तब वो बाबा रहे तेन धरथे अपन कमंडल ला, अब पानी ला छिटथे ओकर ऊपर, काकर ऊपर? काला मिर्गा ऊपर। काला मिर्गा जीवित हो जाथे। अब यही मेर के बात यही मेर रही। अब ये रानी काय कहाथे? रानी रहे तेन एकदम अब रोवत हे। भारी रोवे गुजरा तेहा, गुजरा तेहा वो, बुलबुल रोवे रानी पिंगला के। भारी रोवे गुजरा तेहा, गुजरा तेहा या, बुलबुल रोवे रानी पिंगला के। 12 कोस के वो फुलवारी रोवय, उहू जुलुम होगे सुखाए वो, ये सुखाए वो बाई रे जी। घोरा रोवय घोरी सारे मा, घोरी सारे मया, हाथी रोवय हाथी सारे मा। घोरा रोवय घोरी सारे मा, घोरी सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। मोर रानी ये महलों में रोवय, ये दे धरती में ती ये लोटाए वो, ये लोटाए वो बाई रे जी। ये दे धरती में ती ये लोटाए वो, ये लोटाए वो बाई रे जी। कारण अब वो मुरझुरा गे, का मुरझुरा गे योगी बने से? तुलसी के बिरवा। तुलसी के बिरवा। ओ किथे, "सखी हो, सहेली हो, बहिनी हो, आवा, आवा, आवा," किथे। कैसे? ए तुलसी के बिरवा सुखा गे, अउ मोर पति के प्राण उड़ा। मोरी टिकली नहीं है, मांग के सेंदूर नहीं है, हाथ के चूड़ी नहीं है। सब जुरिया जाथे सखी सहेली मन। ऐसे मत कह, वो आही, एक दिन जरूर आही तोर स्वामी ह, ऐसे चिंता मत कर। अतका समझावत ले राजा भरथरी रहा ते दसों उंगली में बिनती करत अब अपन गढ़ उज्जैन बर पहुंचत हे। अब काय कहथे जानथस? धरे कमंडल, धरे चिकारा, धरे झोला झंकी, अब इस साधु के रूप में गढ़ उज्जैन पहुंचत हे। जब गढ़ उज्जैन पहुंचथे त काय कहिथे जानत हस? जोगिया मोर मन भइगे, योगी के रूप में ही। जोगिया मोर मन भइगे, जोगिया मोर मन भइगे ना। जोगिया मोर मन भइगे, जोगिया मोर मन भइगे, जोगिया मोर मन भइगे ना। जिया लागे न हो मोरी कंचन काया, जोगिया मोर मन भइगे ना। जिया लागे न हो मोरी कंचन काया, जोगिया मोर मन भइगे ना। माया ला बांधे मोहनी संग, होगे मुलुक पर दूरिहा, होगे मुलुक पर दूरिहा मोर भाई। माया ला बांधे मोहनी संग, होगे मुलुक पर दूरिहा, होगे मुलुक पर दूरिहा मोर भाई। पत नी पावय पंडित मोला, साधु होगे गुन गुनिया, साधु होगे गुन गुनिया मोर भाई। पत नी पावय पंडित मोला, साधु होगे गुन गुनिया, साधु होगे गुन गुनिया मोर भाई। जिया लागे न हो मोरी कंचन काया, जोगिया मोर मन भइगे ना। जिया लागे न हो मोरी कंचन काया, जोगिया मोर मन भइगे ना। अब योगी के रूप में राजा भरथरी रहय तेन गढ़ उज्जैन पहुंच गे। काबर? अब सब तो योगी के रूप में देखत, ओला कोई नहीं पहचानत हे। यह ठाढ़ी दिखत हे, हाथ में धरे कमंडल, यह धरे चिकारा, कोई नहीं पहचानत। ओकर घर के दरवाजा में वही इंद्रायणी ला पठाय लीली घोरी, घोरी होथे, वो दरवाजा में बैठे रहिथे। रैयत किसान भी नहीं चिन्हे, अली गली सब जगह जाथे। देख जाथे लीली घोरी, आहा, कहिथे, गरौना, तेहा साधु संत बन के आवत हस, हैं? अउ मैं अइसने बइठे हंव, मोला कोन लगाम दिही? अइसे कहिके अपन प्राण ला त्याग देथे। काबर? एक जानवर होते हुए राजा भरथरी पहचान लेथे कि राजा भरथरी अउ योगी के रूप में आए। अउ मोला लगाम दिही तो कोई नहीं। प्राण त्याग। जब प्राण ला त्यागथे, तब का होथे जानथस? राजा भरथरी कहिथे, अब तो रैयत किसान कोई नहीं चिन्ह सकत हे, अब जा, दरवाजा में जाओ। जाथे, कहिथे, "मैया मोला भिक्षा मिले, माता मोला भिक्षा मिले।" तो वहाँ द्वारपाल रहिथे। द्वारपाल के कहे के मतलब हमर ये में छत्तीसगढ़ी में बोलथन हमन चौकीदार। दीवान। चौकीदार बोलथे, अउ वहाँ हिंदी में बोलथे ओमन ला दीवान, है ना? तो दीवान रहिथे, तो दीवान ह कहिथे, "ते यहाँ कैसे आए हा?" तो कहिथे, "मैं भिक्षा मांगे ला आए हँव।" "तो भिक्षा तोला नहीं मिले।" "तो काबर भिक्षा नहीं मिले?" सवाल जवाब होत दोनों के। तो कहिथे, "यहाँ के जो माता है रानी महल में, वही मोला भिक्षा दे ले आही।" दीवान ह जाथे ऊपर में, कहिथे, "रानी माँ, एक झन योगी आए भिक्षा मांगे बर।" तो वो कहिथे, "आज मैं एकादशी उपास रहत रहत रहत, जब से मोर स्वामी गे हे, आज 13-14 वर्ष हो।" अब ये राजा भरथरी अउ दीवान के सवाल जवाब होथे, तो कहिथे, यहाँ रानी जाके कहिथे कि रानी, एक झन योगी आहे भिक्षा मांगे ला। तो कहिथे, "हाँ, 13-14 वर्ष हो गे, एकादशी के उपास रहत रहत, अभी तक ले मोर स्वामी आए नहीं है, मैं भिक्षा दे नहीं जाऊँ, चंपा दासी भिक्षा दे जाए।" चंपा दासी रहय तेन पांच ठो मोहर ला धरथे, अब बाबा करा पहुंचथे, "ले बाबा, ये ले भिक्षा ले ले।" वो कहिथे, "तोर हाथ से भिक्षा नहीं लूँ, ये जो महल में रानी है, वही मोला भिक्षा दे।" ओतका कहिथे, वो कहिथे, जाथे, थारी पटक देथे, "वो योगी नो हे, ढोंगी है, वो तोर हाथ से भिक्षा लेना चाहत रानी माँ, मैं भिक्षा दे नहीं जाऊँ।" "फेर ये ले जा।" 21 ठो फिर मोहर देथे, 21 ठो मोहर ला धर के आथे, कहिथे, "बाबा, अब तो ले ले मोर हाथ से भिक्षा।" वो कहिथे, "तोर हाथ से नहीं लूँ, ये जो महल के रानी है, वही मोला भिक्षा दी।" ऐसे कहिके थोड़ा मुस्कुरा देथे, मुस्कुराथे तो ओकर दांत में हीरा लगे रहिथे, पहिली के मन लगाए, पहिली के सियान मन, पूछ लेबे कोई भी सियान ला, तो पहिली के सियान मन ह दांत में हीरा लगाए, तो हीरा ह झलक जथे, मुस्कुराथे राजा भरथरी रहय ते। "हे भगवान," कहिथे, "मोर करम फूट गे, ये योगी नोहय, ये राजा भरथरी हे," कहत कहत रोवत रोवत फिर वो महल में जाथे। महल में जाथे, कहिथे, "रानी, वो योगी नोहय, वो तो राजा भरथरी हे।" "ऐसे बात हे? अभीचे ते कहेस तोला गाड़ा हँव, वो योगी ये नोहय, वो नोहय, ये नोहय, लेवत नहीं भिक्षा ला।" उतरथे, चार झापड़ लगाथे चंपा दासी ला, "अउ ते कैसे मोर स्वामी बना देस ओला?" वो कहिथे, "ओकर दांत में हीरा लगे, हीरा झलकिस हे, एकर से," कहाथे। अउ का कहाथे जानथस? सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे ना। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे जी। कहाँ खोजे ल जाबे गा, कहाँ खोजे ल जाबे जी। भगवान बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे ना। सिया राम बसे तोर मन मा, कहाँ खोजे ल जाबे ना। वैसे बहुत चले गीत मन ह ना, हम नान नान रहन तो गाना मन ल बहुत लिखव गावव, तो महीच लिखे महीच गात हँव एला। चंदा सुरुज दीदी भुइयां लुरे वो, ठोली बोली में मोर जिया ले ले आ। मोर पिरोहिल मोर छैला, चंदा रानी काया से बोले ओ, चंदा रानी काया से बोले ओ। दतवन टोरे सरी से सरी, दतवन टोरे सरी से सरी, तोरे पैर ऊपर जूता हाथे में घरी। चंदा सुरुज दीदी धुइयां लुरे या, ठोली बोली में मोर जिया ले ले ओ। मोर पिरोहिल मोर छैला, चंदा रानी काया से बोले या, चंदा रानी काया से बोले ओ। चंदा तोर दाई सुरुज तोरे बाप, चंदा तोर दाई सुरुज तोरे बाप, नांदगांव में तोर मइके दुरुग ससुरार। चंदा सुरुज दीदी भुइयां लुरे या, ठोली बोली में मोर जिया ले ले ओ। मोर पिरोहिल मोर छैला, चंदा रानी काया से बोले ओ, चंदा रानी काया से बोले या, चंदा रानी काया से बोले ओ, चंदा रानी काया से बोले या। रेखा दाई, अभी के बेरा म हमर छत्तीसगढ़ी महतारी भाखा, हमर जेन छत्तीसगढ़ी हे, ओखर बढ़वार बर आप मन का सोचथव? अब एकर बढ़वार बर हमरे छत्तीसगढ़िया भाई बहन तो कुछु नहीं कर सकय, करही तो शासन ह कर सकत हे, आगे बढ़ाना, नहीं बढ़ाना, तो हम शासन के भरोसा म चलथन। ये बात सही है नहीं? हम चार झन जैसे जात हन, हम इस कलाकार नहीं हन, अउ कतको कलाकार है, ये सब चाहथे कि महूँ थोकन आगे जातेंव, आगे बढ़तेंव, ऐसे करते हो, वैसे करते हो। तो हमर कहना के ये मतलब है कि सरकार ह जो भी हमन ला आगे बढ़ाए, हम बढ़े बर तैयार हन। और हमर चार झन जो भाई बहनी है, वो मन मोरे जैसे आगे बढ़े और आगे गाए बजाए, ये हमर दुआ है। ये तो रहिस संगवारी हो, हमर भरथरी लोक गाथा के अपन अंतस में बहुत बड़ दिन ले फिरो के रखे, लगभग 54 साल हो गए संगवारी हो, 54 बछर हो गए रेखा दाई ला अपन भरथरी लोक गाथा ला गावत। अतेक बड़ कार्यकाल निभाइस हे। अउ अइसने ही बड़ झन हमर छत्तीसगढ़ के कलाकार हे, जेन मन ला हमन हमर यूट्यूब चैनल के माध्यम ले आप सब ले मिलात रहिबो। अभी के बेरा बर रेखा दाई सा जय जोहार। जय जोहार।